उनकर पतिदेव गौना करा के अपना घरे लिया बड़ नु खटावत रहले हैं। बाप रे बाप, कमर के हड्डी तुरत रहले। वो औरत के भाव का रहा, तीनों रात खटाई के मुआई दिहल राजा जी। तीनों रात खटाई के मुआई दिहल राजा जी। कवने आवते रोपनी कारवाई दिहल राजा जी। कि दिन रात तक खटावते बाड़े, रात के सेजरिया पर खटावत तड़े, दिन में खेत में रोपनी करवावत तड़े। ये दोनों काम करत करत कुल बदन टूट गई। औरत के भाव आगे का लागल कि रात के सेजरिया पर दिन भर खेत में। कि भईनी बेमार दोनों जगह सेवा दे तमें। रात के सेजरिया पर दिन भर खेत में। भईनी बेमार दोनों जगह सेवा दे तुम्हें। मीठ बतिया के फुसिलाई ले लो राजा जी। मीठ बतिया के फुसिलाई ले लो राजा जी। गवने आवते रोपनी करवाई ले हम राजा जी। वो मेहरारू बात दिया कि गवना ओइला हमारा 10 दिन के वक्त और तुमके मशीन जैसन काम करवा बता। माने हम तोरा नजर में मशीन देखत हई। ओइले गवनवा नहीं भइल 10 दिन हो। किली हल तू काम बुझ के हमके मशीन हो।
सुदीन हो लिहल तू काम बुझ के हम के मशीन हो। और का ऊपर से लेके नीचे तक हिलाई दिहल राजा जी। ऊपर से लेके नीचे तक हिलाई दिहल राजा जी। गबन अब तेरो पनी कराई दिहल राजा जी। तीनों रात खटाई के मुआई दिहल राजा जी। तीनों रात खटाई के मुआई दिहल राजा जी। गबन अब तेरू